सासू ने? भाभी, घणी चंडाल सै। के बात, के कही सै, तो बता तो। चंडाल सै, चंडाल तै भुगतांगा। कोनी भुगती जा भाभी। क्यों कोनी भुगती जा, बता उसने के रेल मांग ली सी? अरे उसने बुढ़ापा में आगी बहुत उसको मांगण की जान में आई। भाभी, थी तो शुरू की, मन्ने बताई ए कोनी थारे ताई। अच्छा, तू मन्ने लागे न्यू ए मोटी कोनी होई, देख किसी कर राखी सै। घणी चंडाल सै भाभी। बता, मन्ने घणी दुखी कर ली। घणी। ना, न्यू मत करे, बता, हम भी करांगा, के सारो लागेगो न्यू सो लगावांगा भाई। के के मांगे सै, न्यू बता दे पहली तो। भाभी, कित तै ल्याओगे, थारा के ब्यूत थोड़ी सै। थारो ब्यूत कोनी, अपना और देगो भगवान। मेरे भाई साहब दिन खेतां में हांडी जा, कित तै ल्याके तो देगा? के करां इबे? नौकरी ना ए मिले तो और के करां, खेतां में हांडांगा। हैं? भाभी, न्यू ए तो ना आई मैं 2 साल। ना, कोई बात कोनी, तो तू ही बता के मांग ली हो इस उसने? न्यू कह, मेरी गंठी ले आइए, मेरा दामण लेके आइए। अच्छा, गंठी? हाँ, बता। तो बाहर ए चीज मांग ली। मैं क्यूकर आऊं, तू न्यू बता इब। सोचांगा ले, बुझूंगी मैं तेरा भाई ने। करांगा किते तो। ना भाभी, मैं दुखी ना होइयो, देख ना, मैं कोनी कहती देण की, थाम तू तो कोनी कहती, हमने बेरो सै, पर ना देंगा तो वा चंडाल तन्ने बसण तो ना दे। ना, मैं आप कर लूंगी वो काम, चुप रह के काट लूंगी तू। 2 साल देख, तन्ने भाई भाभियां का देख देख इतनी रही तू दुखी, हमने जाण सै। आज तो मैं धक्का मार के काढ दिया आज मैं उसने घर से। अच्छा, गंठी लेके आई है। हाँ। अरे रोड बैग दे दिया, न्यू लिया सूटां का, सुथरा सुथरा सूटां भर के लेके आइए। अच्छा। भरा ना तो के मैं दो चार के दूध सब सो तो कराएगा। ना भाभी, तंग मत ना करे। तंग ना होणो थामने, मैं कती भी न्यू देख के राजी कोनी थामने। अरे राजी तू तो कोनी, हमने बेरो सै, पर हम भी तन्ने देख के दुखी राजी कोनी ना। अर हम ना देंगा तो तन्ने वा दुखी करेगी, बस हम ना दे। के माठ कोनी भाभी, उसने तो आदत पड़ रही है मन्ने उसकी तो, के माठ कोनी। तन्ने तो आदत पड़ रही, देख किसी सुखा गिरी, कसूती चंडाल सै, बता के एक गंठी और पहर लेगी तो वा क्या चढ़ जाएगी? और तीन पहरी हांडे सै। तो पहरी हांडे सै, वा तो आपको काम को ठहरो दिखा भाई, उसको काम तगड़ो हो, कोनी को मेरो भाई तो अपना काढ़े पानी पीवे सै। सारी ढाल की कह ली भाभी, मानने कोनी, घणी चंडाल सै। घणी चंडाल सै, कोनी उसकी, कोनी आदत सुधरे। और मर जाएगी 5-4 साल में। ना, मन्ने मार के मरेगी, मरे कोनी न्यू। ना, क्यों मरे? आराम करांगा, के होगो न्यू सो सारो लगावांगा तेरा। भाभी, कर ले काम, काम को टेम हो रह्यो, पाछे बैठ जाऊंगा सांझ ने इतने, ले मैं चाय पानी बना लूं, पी लेंगा फिर। ठीक सै, तो बना ले, मैं इतने सांझ ने गेर आऊं। गेर आओ इतने, मैं इतने चाय बना लूं। गेर दी सांझ ने? हाँ, गेर दी थी मन्ने, तू क्यों आ गई? मैं तो सांझ ने गेरण आई थी। अच्छा, ना, मन्ने गेर दी, सांझ ने तो गेर दी मैं सांझ। अच्छा। हाँ। मैं तो न्यू आई थी, मैं बोली इतने चाय बना ले, पाछे चाय पीवांगा, मैं सांझ ने गेर आऊं सूं पाछे। अच्छा, ना, गेर दी सांझ ने तो मन्ने। और के बात थी? बात के थी, मैं तो रोण लागी बस था उठे पाछे। तो मन्ने पहला नहीं दिखा थी। हाँ, न्यू कह सै, मेरी सासू तो न्यू कह सै, मेरी गंठी ले आइए। अर ना यो बैग दियो सै, ठाडो भर के ले आइए सूटां को, अर लाल रंग को मेरा दामन होना चाहिए। ले अपना ब्योंत तो सै कोनी, पर टेकांगा गुट्ठा गाठा भी दे तो ले आवांगा। नहीं करना पड़ेगा, कितना दिन हो गया छोरी सुखा रखी सै। पर उसका झालर अर गंठी तो मैं ऐसी घड़वाऊंगा, वो याद रखेगी। वा फिर घणी दुखी करेगी, के करां, ना। दे देंगा, कुछ करांगा, और बाद मजदूरी कर लेंगा, के करां? ना, उसका अक्कल लानी पड़ेगी, नहीं तो छोरी ने बसणे कोनी देवा। ना, ना, घणी चंडाल सै वा। हाँ, चंडाल भी सै, सै तो शुरू की, मन्ने बताई कोनी ना। और 2 साल हो गए, मैं न्यू ए कोनी आऊं थी। चंडाल भी दुखी रही, बताई क्यों मार? चंडाल भी सुधर्या करे, मैं गैस कर दूंगा। हाँ, वो बात ही हो जाएगी। हमने बोला, किसे तो घर पूछ जाओ, आके मेरा बैठा लिया। रुपया तो ठा ल्याऊंगा, फिर भी दुखी करेगी वा। कोनी बड़ मार। हाँ, एक बार तो देख ही देखांगा। फिर आगे घणी और चीज मांगण लागेगी ना, फिर करांगा। ये तो सुना मानना तो ले दे जाऊंगा। मैं ले आऊंगा रुपया तो। बूझ आओ, और रुपया ले आओ, मैं जाऊं। अच्छा, तो मैं ले आऊंगा। मैं जाऊं, सुन तो। जा तो। काकी, राम राम। राम राम भाई, राम। ठीक सै? हाँ, ठीक सूं। ये कमा रही हो? बस के मना कमाऊं, ठाली सूं, के कमाऊं थी, काम किसा है, सरी को है ना। हाँ। ये तो ठाली है सूं। अब क्यों कर आ गया? आज आ गया था काकी की मैं काम है। ठीक। और दिल्ली बोली न्यू बोली। हाँ। मैं कोई झांकी जरूरत है। हाँ। तो कि मैं ठा लिया। ये काम क्या हम जरूरत पड़ी, के ब्याह करेगा? वा गुल्लू सै ना, उसकी सासू दुखी करे है। हाँ। वा धन मांगे सै। तो ये ब्योंत सै कोनी कि मैं ब्याज रुपया दे दे। ये कर्जा लेके धन देगा। तो के करां, तो बसण तो कोई देंदी छोरी नै। ना बसण देती तो टाल हो जाएगी, आ जाएगी अपणे घर ही। वो झालरा मांगै सै, किते गंठी मांगै सै, ब्योंत सै नी, किमे दे दे। झालरा के बनवाया जा। करवा दे, देखां बसण देगी तो छोरी नै। भाई पैसा तो देखूंगी, देखां, पूछूंगी बालकां नै। इतनी अड़क दड़क तो मैं भी क्यूकर दे दूं? देख ले तो बूझ ले, जा मन्नै दे दे किमे, न्यू ब्याज ले लिए। और देणा तो ब्याज नै पड़ेगा, और न्यू तो कित तै आऊं, पैसा न्यू कित तै आऊं? तो के करां, तो किमे दे दे, तो देखां बसण ए दे तो वा। न्यू तो पे और के जीणा हराम कर राख्या उसनै तो, वा इसी नागी सै, के करां। देखूंगी जा, तेरे कानी तो ऊं भी जी बळै सै देख कै नै। अब बता, उसनै न्यू शर्म ना आवै भाई, इसी गिरको सै लुगाई। शर्म कोनी आंदी उसनै तो। हाँ, देखूं जा। ये बली लेके जरूर आइए। अच्छा। हाँ। ले आऊं तो। हाँ, ल्या दे किमे, ल्या। हैं? ल्या दे। मन्नै भी रोळा करेंगा, न्यू कहूंगा, क्यों दिया तन्नै, दे दिया तो देंगा वो। किमे ना कहूं तो ब्याज रुपया ले लियो। अच्छा। हाँ। अच्छा तो। हाँ। यूं है भी कर देखां बाट है। 50 में तो झालरा को बना लूं की सासू का। करवा द्यांगा, फेर न्यू सब जब पाछा भी करेगी ना किमे। हाँ। दुखी, पाछा इलाज भी बांधांगा उसका। हाँ, उनका कम तक करना। ठीक सै। आ गया के? हाँ, आ गया, मैं लिया, काकी नै दे दिया। मिल गया किमे? हाँ, मिल गया 50,000 रुपया। अच्छा। हाँ, ब्याज रुपया ले आया सूं। ठीक सै, मैं उसनै ले जाऊं, सूट साट दिवा ल्याऊं। दिवा ल्या। कित गई मेरी भाभी? वो ल्याण गई तेरे खातर सामान सुमून मंगा। नाटी थी भाई, क्यां खातर ल्याण गई? ना, लेणा पड़ा भाई, देणा पड़ा छोरी नै। किमे आंट कोनी। अर इबकाल तो उसनै कही सै ना वा चीज देवांगा, हैं? अर ना सुधरेगी तो पाछा किमे इलाज भी करांगा उसका। लो। हाँ भाभी, तू तो साची ए ले आई। तो साची ले आवन के करी, ले, लाल तो उसको दामण ले दियो सै, हैं? अर ये उसकी गंठी भी करवा ल्याई मैं तो। भाभी, क्यां खातर इतना खर्चो करूँ? वा तो फेर 10वें दिन फेर खंदा देगी मन्नै इब। ऊपर खंदा दे, देख। वो बढ़िया है, ठीक सै। भाभी, इतनी बार अब तक के खर्चा ना लग गया होगा इसके? किमे आंट कोनी। अर तन्नै कितना दिन हो लिया, हम थोड़ा सा और दुखी हो ल्यांगा, देखां वा सुधर जा तो। अर जब इब नहीं सुधरेगी ना, तो फेर हमनै और उपाय करणा पड़ेगा, क्यों? भाभी, थम दुखी होगा, आगे हाड़ पीड़ा लाग रहा हो, और दुखी बता के। अर वा है ना, चंडाल बाट भी देखती होगी। अक आ जा, तड़के आ जा, बाट तो वा नहीं देखे। सारा तो काम कर लिया, हैं? ये या आ गई, आ तो गई। गुल्लू, माँ। आ गई। राम राम माँ। राम राम। ठीक सै के थारा भाई भाज? हाँ, ठीक सै। वो सूट पहरे आई। माँ, काल तो गई थी, कितनी समा के ल्याऊं थी दूसरा, 2 साल हो गई थी, जाई नै, इबकी भी ना जाण थी, वैसे मुँह आऊं है तो भाभी। अच्छा। हाँ। बैठा मत, जा, डांगर संभाल ले। जा। गई पलाट में, यो सौदा ल्याई सै, सारा देखूंगी, पहलम तो देखूं यो दामण, लामण दिखै सै, दामण सै। ये गंठी भी ल्याई सै, इब कान दे पड़ोसन नै मैं बताऊंगी, ये दिया हो पुराणा। या भी नई ए सै, कसूता नया दामण सै, चोखा लाल रहे ना रहा था, कति कट गया था। चुंदड़ी भी सै दामण पे न्याले कर दी। हाय, आपके तो सूट भी घणे ल्या री सै। अरे तो सारे बिना में सै, आई सै, मैं ए डूबगी, मन्नै ए घणा चाला कर दिया, ये भी भारे आई सै। ए, मेरे तो बता, बहू मन्नै घाल दी, कितना जोर गेरया सै छोरा पे, मन्नै ए करवाया, उसनै के गेरया, मैं सूं फूकण जोगी तो, बेरा ना पलाट में भी गई कुरे सै। ए बेटी गुल्लू, ए बेटी गुल्लू। हाँ माँ। उरै आ बेटी, आजा बेटी, बैठ जा। हाँ माँ, के कहो था? तू उड़ै खड़ी खड़ी आंख्यां नै पड़पड़ा, सानी कोन गेर के आई है, क्या बात सै? बस जाऊं थी सानी गेरण भैंस्यां नै। सानी चाय पाणी पिया के मैं? आके पी ल्यूं फिर सानी। ना, ऊपर ही तो खड़ी खड़ी मुंह पूछत, क्या बात सै, के बात सै वा बता मन्नै। ना, किमे कोनी माँ। ए भीतर की बात बता दे, मैं इसी बोल की खोटी सूं। अर मन्नै मिलता दिखा था जब मांग्या था, न्यू बता क्या बात सै? माँ, मिलता कितनी दिखा था, जब आपनै बेरा था मेरा भाई भाभी का के ब्यूत सै, आपनै गंठी भाई। कितनी ल्याई सै, न्यू बता दे, तेरे भाई नै घर ती बनवाई सै के? मेरा भाई गूठा टेक के ब्याज पे लेके आया सै पैसे, जब जाके या गंठी बनी सै। फिर तू बिना गंठी नहीं आ जाए? क्यूकर आ जा मैं बिना गंठी? धक्के मार के काढी थी, गंठी लेके आई है, क्यूकर आ जा मैं फिर बिना गंठी लिए? ए वा पड़ोसन फूला फूकगी, मन्नै के बेरा थी वा, अर मन्नै भी गलती करी, वा तो आपकी बतागी, मन्ने मेरा समझेटा का कती ये घर में आग लगवा दी। न्यू बता, वा छोह में तो नहीं आई सै, वा बहू के बोली तो नहीं? माँ, छोह में तो ना आई, पर उन्ने तो अपन पहले मैं वो तो कर्जा में डूब रहा था, ये और कर्जा में डूब गया, उनका तो सारी उम्र भी ना उतरे। ना, ऐसा काम कोन करूं बेटी। इब आप पहर लियो गंठिया आराम ते। ए, मैं मेरा झालरा भी तार के दे आऊंगी। तू रोवे मत ने, मैं मेरी बेटी ने इसी कालजा के चेप की राखूंगी। बता, और तेरी भाभी बरगी तो सबने मिली हो। बिना माँ की बेटी का इतना देण लाग रही, धन का घर भर दिया। कालजा तो उनने भी चेप की राखी थी, जब ये दे दिया इतना सामान उनने। ना, तू चिंता मत करे, मैं जाऊंगी मेरे समझेटा के, जा कर ले बेटी काम। और रोवे भी गलती है, और छोटी कोनी, भार्या कर दी। के करूं, पड़ोसन कान्ना में फूक मारगी। अरे का मारे तो थे धक्के, पर पाछे मैं भी अक्कल ठिकाणे मेरे भी आई है कोनी। मन्ने भी गंठी भाई, इब ना बता मन्ने के जाड्डा लागे था, के आंबला में मरूं थी। मेरे तो घणे पीहरियां झालरे घाल रखे हैं, और ये क्यों आ रहे हैं, भाभियां के माथे मार मार ले आई थी। सारे गेल गलती करी बैठी सूं, बेरा ना ऊपर ना मिलेगा ना। ए भगवान, ऐसा काम तो किसी ने भी नहीं करना चाहिए। बता, मेरी बहू रोंती हांडै है, हैं, गैल ना वा समझेटा की बहू दुखी हो रही होगी, समझेटा ने गूठा टेक के आसी, या गंठी दे के आऊंगी, और यो झालरा भी दे आऊंगी, समझेटा का जोटा मारूंगी, बहू ने भी मोटी हो जाएगी, सांस आ जाएगा भाई की ओड़ ती। ऐसा काम किसी ने नहीं करना चाहिए, किसी पड़ोसन की सीख मांग की, किसी न किसी रिश्तेदारी में लग, किसी न किसी, मैंने तो जीजी आज सारा की मिल रही सै, काम लागू सूं।